ये मंजिलें बड़ी जिद्दी होती है, खाफों होती है, मगर वहाँ तूफान भी हार जाते हैं या किश्तियाँ जिद पर होती हैं। वठी हलनि अचो। विश्वास अगर ईश्वर में है, विश्वास अगर ईश्वर में है तो जो नसीब में होगा वही पाओगे। विश्वास अगर खुद पर है तो ईश्वर वही लिखेगा जो तुम चाहोगे, जो तुम चाहोगे। दीपक वाटवाणी सॼी टीम जेको ठाहियो आहे उहो पाए रहे ऐं जेको उन्हनि में सोचियो आहे उन मंज़िल ते पहुता आहिनि। हुन में केतिरियूं बि तकलीफ़ूं आहिनि, उन्हनि खे नज़र अंदाज़ करे, तूफ़ान ॾियण खां उहो दूर करे मंज़िल पाती आहे। दीपक वाटवाणी सॼी टीम खे करोड़ करोड़ वाधायूं ॾींदो। धन्यवाद भोला जी, धन्यवाद दीपक गौड़ा जी, धन्यवाद दिनेश गोपलानी जी, तव्हां सभिनी खे धन्यवाद। माता रुक्मणी देवी संस्था जे सभिनी पदाधिकारियुनि कशमकश कई, संघर्ष कयो, अॼु जे हिन कार्यक्रम खे हिन सम्मान खे सफल करण लाइ तव्हांजो धन्यवाद। Thank you. तव्हां सभिनी जो धन्यवाद। वरी हिकिड़ो दफ़ो हलो हाणे गॾिजी करे फिल्म ॾिसो, लुत्फ़ वठो। दीपक भाई। बेटा, क्लियर क्यों नहीं है? ब्लड है पीछे हाथ लगा। अच्छा, ब्लड होगा, फिर ब्लड होगा। पप्पू, आओ तुम अभी से अचो। मैंने कल सोचा। पप्पू भाई, बहुत सेवा करता है, टाइम वाला आदमी है। पप्पू गुप्ता जी, आप नहीं तो कुछ भी नहीं। क्या बात है, क्या बात है। आओ आओ। हिकिड़ो कमु कयो, नंढा नंढा अचो, तव्हां हिते फोल्ड थी वञो, आ जाओ, फोल्ड हो जाओ, फोल्ड हो जाओ, फोल्ड आप भी। और फोटो कटे। फोल्ड थी वञो। हा, ठीकु आहे, हाणे ठीकु आहे। ओके। Is it okay? Wait, sir.